बाबू ने घर ने कदे काम करने ना दिया, और आपकी माँ ना बताती ढंग तै, किमे बूझूं जब बे छो में आ जावे है। आराम तै बात करेगी ना माँ तै, तो बता देगी, सिखा भी देगी। बहुत घणे साल हो गए रसोई आला काम छोड़ी है, अर तू चिंता ना करे, तन्ने किसे ढाल की भी कोई दिक्कत ना होण दूं। मैं बैठी बैठी तन्ने समझा दिया करूंगी तो तू कर लिया करिए। जी तो ऐसा करे मार टेकूं तेरे के। माँ, इतना जोर थम धमकाण में लगा रे ना, काम सिखाण पे भी लगा दिया करो, ताकि सीख जाऊं किमे। के काम सिखा, रोटी खाण का कुकर बेरा तन्ने? तो बोलूं तो गी ए, घर में मैं तो बड्डी सूं, मन्ने तो सारा देखणा पड़ेगा, पूरा घर बांध के रखणा पड़ेगा। जी तो लाग रहा सुविधा? लाग रहा है जी तो, पर मेरा तो ना थारे घर का मामला ही ना समझ में आया। क्यों, के बात होगी? क्यों, के हुआ था? वा थारी भाभी मेरी जेठानी लागे, उसने मेरे तै काम सिखाणा चाहिए कि मन्ने उससे सिखाणा चाहिए? आज सवेरे भी मैंने खीर बनाई, जद भी माँ अर नू बोली, "अक तेरी जेठानी ने भी सिखा दिया खाणा बनाणा।" मन्ने यो ए काम है के? तो फिर के हो गया, किमे छोटा मोटा काम सिखा दिए, के जा तेरा? रल मिल कर करेगी ना तो बढ़िया रहेगा। सिखाणे ने ना नाटती मैं, पर नू देखो ना, माँ ने तो सारा काम मेरे ऊपर ही थोप दिया। अक इन्ने तो क्यां ए का सूर कोनी, आज के बाद तू ही करिए सारा काम। तो तन्ने इतनी सरदर्दी लेने की क्या जरूरत है? जितना तेरे पे काम बने ना, उतना ही करिए। फालतू की भसड़ मत रखिए इस दिमाग में। भड़क तो इब दे दी, अर मैं तो नू सोचूं थी, अक ले मैं छोटी हूँ अर मेरा तो जेठानी भी है, काम का सहारा ही सहारा लाग्या रहोगा, पर इसका तो कुछ भी सहारा कोनी। नू भी ना देखती, कितनी बड्डी है मेरे तै, फिर भी। सहारा तो जब होगा ना, जब इसके गैल ना कोई होगा। माँ तो थी कोन्या, एक बाप बाप था, कुण सिखाओगा इसने काम? वो बाप ने काम का हाथ लाण कोन्या दिया, जे किमे सीखे भी तो होते। आजकल की भतेरी तेज होवे, ठीक है, फोन भतेरे चाल रहे, यूट्यूब पे देख देख के नू बेरा लाग जा क्यूकर के बनाणा है, पर इकी नीत तो कोनी काम करण की। नू सोचे काम तो बस्ती भी करा दिया तो या, अक मन्ने या चीज ना आती बनाणी, या चीज भी ना आती, मन्ने तो दोए दिन में बेरा लाग गया। हाँ, तो इसके बाप ने घणी लड़ा रखी थी या, क्यां ने काम का हाथ लगावे थी? तो लाड तो मेरे माँ बाप ने भी लड़ा रखे है मेरे, मेरे माँ बाप ने भी मैं सिर पे बैठा रखी थी, तो मैं भी तो करूँ ना ससुराड़ में आके सारा काम। हाँ तो बस, ये भी इतना छो ना ठावे, तेरे तो जितना बने ने उतना ही कर लिए। ठीक है, तो या बात थम माँ ने समझाइयो, अक सारा काम या एकली भी कोनी करे, उन्ने कह दियो अपने सहज सहज सीख के ना और फिर लाग जाया करेगी काम के। इब्बे तो मैं भी कुछ ना कहती। माँ तै कहने की जरूरत कोन्या, माँ तै कहने तै पहला ही कह देगी उसने। इस बात की टेंशन ना ले, माँ ने तो वा फूटी आंख भी ना सुहाती। वो तो देख लिया मैंने, छोड़ो। और सुहावेगी क्यों, कोई काम तो करो इसा जिस तै अच्छे लागे ना, तो एक दिन में माँ मेरी बड़ी बड़ाई करण लाग रही है, काम का ए प्यारी होया करे आदमी। हाँ, तो फिर इसने नू मान ले, बस साल भर हो गया इन्ने, कोई काम का लखण ना लिया है। इसा की माँ कती ए कोनी सिखाती इसने, दाम समझावे है पर समझती तो कोन्या। ठीक है, छोड़ इन बातां ने, नू बता कित घुमा के लेके आओगा मन्ने? तू बता तन्ने कड़े चलना है? कित्ते ले चाल मेरे लेखे तो। चाल फिर अड्डे ते ही घुमा ल्याऊं। शर्म आवे थोड़ी बहुत, जणु तो मैंने कदे अड्डा ही ना देख्या। मेरी फ्रेंड का ने पिछले महीने ब्याह था और वे शिमला घूमण जा रहे हैं, आपां भी शिमला चालांगे। चालांगे, इब्बे नहीं, अगले महीने में चालांगे। इब थोड़ा काम का बर्डन सै कंपनी में। तो फिर तू नू ए कह दे अगले साल चाल पड़ांगे। ना ना, काम का थोड़ा बर्डन आ रहा है, जाए तै। इब चार पांच छुट्टी ये होगी। ठीक है, कोई ना, जब थमने टाइम लागे जब चाल पड़ियो। चल इब नीचे चल। खीर सारा ते खवा दी, मेरे ते तो खवा दे। हाँ तो चलो, या तो बात कहूँ थी, धर राखी थारी भी। माँ, हाँ। देख ले जीजी के काम, सारा 5 किलो घी था और गरम करया था, उन तो बस एक काम कही थी, अक इन्ने डोली में घाल दिए, सारा खिंडा दिया रसोई में। सारा घी खिंडा दिया? और? गां का घी था वो। तो मन्ने भी बेरा गां का घी था, इब नू बताऊं ना, इतनी सोधी भी कोनी के, अक वा एक आधा काम भी ना कर सकती, वा सारा मेरे जड़या गया इब। अरे बोली बेटी, इसे बढ़िया काम करण जोगी सै के वा? घी दूध तो तू सुंघवाया करे। तो माँ, इसी तो वा 6 महीने की बालक भी कोनी, जो उन्ने अच्छे बुरे का बेरा ए कोनी। उन्ने कोनी दिखता कितना महंगा घी आवे है, खिंडा के ने बैठ गई। फोड़ दिए बता, मसां करवाया था मैं तो छोरा खातर 5 किलो घी। सत्यानाशन है, जिस दिन की आई उस दिन की मेरे करम फोड़ रखे हैं। या तो बालकां ते भी भूंडी। हे भगवान, इब के करूं मैं? मैं के करूं मैं? बैठ के रो ले ना तेरे घर क्यां ने। माँ, मेरे पे गलती हो गई, हाथ में तै रिपट गया। सविता ने बताई कोनी, बाहर भी घी लाग रहा था इसके, हाथ में लेंदी रिपट गया, मैंने घाल दिया था सही तरीके ते। हाँ, तने घाल दिया था, इसका घी का मैं खड़ी सही भी है। तो माँ, तू नीचे फर्श पे पड़ गया, कित जाऊं मैं? चाट ले इसने मोदी पर के। किमे लखण आ जा तेरे दिमाग में। माँ, मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दो। तन्ने माफ कर दूं? सारी उम्र होगी मन्ने तेरी गलती सुणते आणी, इब एक गलती मैं करूंगी। एड़े तै लिकड़। माँ, मैं कित जाऊंगी? बैग ठा, लिकड़। माँ, माँ, मैं कित जाऊंगी? माँ, मार दूंगी, लिकड़ जा। माँ। यो तन्ने ठीक ना करया के तू चौड़ी हो रही सै अपणे आप नै, अर वा थोड़ी गरीब घर की थी, तन्ने धक्के मार के काढ दी। इसका लगा तेरी बुआ के, तन्ने पाट जागा बेरा। ठाडे घर की सै या, टाटर में लठ मारेंगे आकी भाई। तो काढूं ना तो के करूं? और किमे करवा ल्यूं उस पै? 5 किलो घी मोधा मार दिया, छोरा खातर बनवाया था मन्ने तो गां का घी स्पेशल। उसने के जाण के खिंडा दिया, अर घी और आ जाएगा, बिजली पड़ै थी घी नै। हाँ, और आ जाएगा, 6000 रुपये लाग रहे थे घी के। ए डाकण, डंकणी, माणस खाणी, खप्पर भरणी, दाता सींगी तू, तन्ने शर्म नहीं आई? बालक घर तै काढ दिया, इब तू आड़ै एकली के करेगी, धोक मारेगी इस घर में? हो री सै दाता सींगी, मेरे पे कोनी नुकसान देख्या जा रोज की रोज। तो माँ नू ठीक कोनी लाग्गे घर तै काढना, ठीक सै। ये तो तैं इसा फोली फोली बात लगावै सै, तन्ने जिब समझाऊं थी भाई, माड़ा सा तू ए धीरी धर ले, पर ना, माँ बेटा नै टीरी आली टांग ठाई राखी, कर दिया नाश घर का। दादी, मैं तो नू ही लड़्या था, काम सीख लेता कि ये नौबत ना होवे। अरे। ना दिखे था मन्ने तो छोड़े पड़े सब किमे। काम की सीखण की बात करण लाग रहा है। घर में बालक पैदा हो जा सै, सारे के न्यारे न्यारे स्वभाव सै। कोई काम कम करणिया मिल जा, हो जाया करे सै पैदा, अर कोई भाई धमड़ धमड़ कमाणिया हो जाया करे। तम भी नू सोच ल्यो रे, अक ले या थोड़ा कम करे सै तो दूसरी कर ले सै। सोच राखी थी, माँ नै कौन समझावे? ये तो दोनों की समझ में आ गई होगी ना। है, वा थारा जी जवासन रोंदी होगी उड़ै। अरे बाप सै, माँ भी कोनी, किसकै आगै अपणे दुखड़े रोवेगी? तेरी आत्मा नहीं बली? तम चली जाओ, बड़ जाइए उड़ै उसकी माँ। मैं तो बणे रही थी, हाँ। जितना तेरी चालण लागी सै ना, घर का नाश हो लिया। मेरी तो नुए चाल लगी तो ना, मन्ने भी काढ दो पकड़ के हाथ। ठीक सै, तैं तो आड़ै जमी रह, अर इसनै और काढ दिए कोई दिन में, पाछै तैं रह लिए एकली आड़ै। उसनै पड़ी पड़ी नै बणा बणा के दिया जाओ, जब तो बढ़िया खुआए जाओ, किम्मे भी लखण कोनी, कपड़े धोण का उसनै नै सारे बटन तोड़ दिए भाई। तो कोई ना भाई, डांट ले बात ना रही। दादी तै भी नहीं बोलण लागी, छो में तू तो देख ले कितनी बड़ी है। इब तो राजी हो ल्यो, इब तो सही हो गया होगा। या मेरी सासू बन रही सै, मैं इसकी कोन्या, या सारे काण कायदे भूलगी। बहू के आगे रहण दे, दादी के सुण ली, सारी उम्र होगी सुणदी मन्ने तो। इब ठीक सै के, जाके इस बहू नै लियाइए, माणस अर माणस की बीच सै तो। मैं ना ल्याऊं, मेरी ल्याओ जुत्ती पैर की बहू नै, बहू रही मेरे। श्वेता ए। हाँ बेटी, तू बैठी फोन चलाण लाग रही। अर बाहर ना कम बैठी है बेटी, देखिए कुत्ते बिल्ली क्यूकर बड़े हैं, कुआड़ कूड़ बंद कर लिया कर। तो के हो गया, हर दिन में दादी कौन कवाड़ बंद करया करे? ये तो याणा स्याणा बालक घर में हो तो करे लिया करें सै। कोई बात ना, कित जा रहे थे बाकी थम? ए बेटी, मैं तो थोड़ी सी बाहर उड़ै गई थी भजना में, भजन होण लाग रहे सै ना मंदिर में इबे। तो फिर सांझ लग भजन ही सुण लेवै अर दादी, घरां के करेगी पड़ी पड़ी? आए तो कोई आता हूँ, वो भजन आली आपके घर नै चली गई तो मैं एकली मंदिर में बैठी रहूँ। अच्छा, चलो ठीक है। मैं न्यू कहूँ सूं, थोड़ी चाह बना दे बेबे, भजन गा गा के सिर दुखण लाग गया बेटी। तो दादी चाह बना ले नै, आज तो आसंग मेरी भी कोन्या, मेरे भी जुकाम हो रहा और बुखार होण नै हो रहा कती, तो थम चाह बनाओ ना, न्यू करियो एक कप मेरे ती भी दे दियो। शाबाश बेटी, बहुते बढ़िया बहू सै तो। न्यू कह थे अक बोले इसी बढ़िया बहू सै, इसी बढ़िया बहू सै, सरू सरू मत भाज भाज काम करे थी। के बात दादी, जे थारे आगे पाछे काम करती रहूं तो ये बढ़िया बहू कहवाऊंगी के? इब लिया तेरी बहू नै, उसके तो तू बड़े लाड लड़ाया करती, वाए दे देगी बना के। मेरे बस की कोनी नौकरां की ढाल थारे आगे पाछे काम करना। ए बेटी, तू बोले क्यूकर सै, मैं दादी सूं तेरी। मन्ने बेरा है, मैं भूली कोनी अक थम दादी हो, पर मैं भी कितना बर्दाश्त करूं, नू बताओ। मेरे ते मत काम की कह्या करो, बतेरा कर लिया मैंने तो। वा तो तेरी सासू नै ताड़ दी, उसनै ल्या के अर फेर चा पीऊंगी, हैं? तो वा मेरी गलती कोनी, वा ताड़ दी तो। अर वा इस घर में थी जद कौन से पहाड़ तोड़ रही थी, जद भी मैं बना के प्याऊं थी थमने चा। आए, तू इतनी तपर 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 लाग रही जबान नै छेतण नै, इतनी बार में तो चा का घूंट करके नै ल्याए दे। अर फेर दादी सूं, घर में बड्डी सूं, तेरा इतना बोलण का बणता है कोनी फर्ज। तो थमने भी तो इतनी वार होगी बोलते नै, इतनी हाण में तो थम भी बना के पी ल्यो, अर इतनी हाण मेरी गेल माथा मारा। बड्डे हो तो बड्डा का यो मतलब कोनी होता कि बड्डे हाथ पैर ना हिलावे। ये तो मेरी काम करण की उम्र सै। ना, थारी उम्र तो बस जबान जबान चलाण की है, वा चलवा लो कितनी है। तेरा हो के गया? किसे नै किमे कह दिया के तेरे ती? मेरे तो कुछ ना है दादी, बस मैं तो छक ली थारा काम कर कर के। और मेरे तो मत कहा करो, अगर थमने कुछ खाणा पीणा है ना तो वा रसोई पड़ी, बना लो और खा लो, मैं किसे की नौकरानी कोनी। न्यू कह दे ना, मेरी खातर भी बना दियो। ना मन्ने ना पीणी, बना कर पी ले तू ए। आए, तै तो हांडी जा गली में लक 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 घर घर झांकदी, वो टूणा खाणा कुत्ता की ढाल, हैं? अर घर में तेरी बहू सै, या किमे करके कोनी देवे। चाह की घूंट मांगी थी, 70 बात सुनाई सै। फिर उसके मुंह क्यों लागै थी माँ? चाह तो तू भी बना के पी ले रे एक कप। तन्ने या मेर ले लेके ना सिर पर बैठा ली, अर एक दिन याद राखिए, तन्ने या इतनी दुखी करेगी जिसकी कोई हद कोनी। मैं तो बना के पीऊँ और चाहे ना पीऊँ। के कहण लाग रहे हो तुम? मेरी खराब माटी कर दे, 14 ही साल कोनी। तेरी तो इसी कर देगी, तेरे समझ में कोनी आओगी। बहू थी ना, वा हीरा बरगी, वा तो दी घर तै काढ, अर यो कूड़ा राख दिया। बोलो उससे न पाड़ा ना हो सै, तन्ने तो बेरा इब्बे पटेगा। कई दिन किसी ने काकी का जाए कहीं फंस्या करे ना, जी बोले उल्टा रेपटा मिल्या करे, इब तू काकी की जाई का फंसी। तन्ने तो आपे प्यारी लागे, तेरे पैरां ने पकड़े अर बोच्या जांदी, तन्ने कुकर भुंडी लागे। अर या तन्ने सीधी सुना दे, मुंह पे कह दे तो भुंडी आपे होगी। हाँ, तो आज या मन्ने सुनाओ सै, तड़के तन्ने भी सुनाओगी। अच्छा। मन्ने सुनाओगी, मैं देख ल्यूंगी, मेरी चिंता ना करे। चाहे तो माड़ी होगी, के चिंता कर करके ना। और किसकी करूं? तेरी ये करनी पड़े सै मन्ने, अगर कनास तू ये करेगी। मन्ने तो दिखा इतने तम रहोगे ना, या घर न्यूए बिगड़ेगा। ठीक सै, मैं तो जाके थोड़ी बार उड़ै रोशनी कै पी आऊंगी चाह, तू पी ले आड़ै, खा ले मालपूड़े। पिया रोशनी कै चाह पिया। डोकरे धो धो के ना, मैं तो पागल ही हो जाऊंगी। चुगे क्या था, परेड परेड लाग रही है करण, अर क्यों पटकण लाग रही है इन्ने? तो फिर पटकूं एंगी। अर आ गया तू, जल्दी टाइम हो गया तेरा आण का। के बात है, और घर तै बाहर रहूं सारी हाण, आऊंगा ना घरां? मेरे कहण का मतलब वो था कि तो 4 बजे आण आला था और 6 बज गए, कित रह गया था? हो गया था कुछ जरूरी काम, चला गया था भिवानी साइड में। तो फिर वाए बात तो पूछूं, इसा के काम हो गया था जेड़े 2 घंटे रह गया था, और भिवानी के काम था? हो गया था कोई ऑफिस का जरूरी काम। इब याड़े बतलाए जाओगी, चाल कन को टूक घाल दे, भूख लाग रही है। बना के ना धर राखी है, घाल कर खा ले, नौकर कोनी लाग रही। इब ये बात तेरे ते भी समझानी पड़ेगी के बार बार? एक बात बता, मैं तड़के के पुए धरे हैं टिकड़े, वही खाऊंगा के? तो फिर थारे खातर ही बार बार तो तवा चढ़े कोनी, दे दो थमने गरम कर करके, हाथ पैर दे राखे भगवान ने, घाल ले और खा ले। के बात है, रोटी भी आप तै घाल के खानी पड़ेगी के भी? भाभी तो एक बार कहा करता, सट दे नै बना दिया करती गर्मा गर्म, चाहे किसी बनानी आंती हो उसने। हाँ तो फिर तेरी भाभी ने लिया, वाए दे देगी थमने घाल घाल के, उसके हाथा की खा लियो। और असल में थम उन्ने लायक हो, जो ढंग की रोटी मिल रही है ना, उकी सवाण कोनी थमने। सवाण तो तन्ने ना हुई, ना तो आड़े ना रहा करती वा, पर काम में हाथ भी बटाया करती, जिसा करणा आया करता ना, सारा करया करती। रहण दे, सारा बेरा जिसा हाथ बटवाया करती। 2 दिन घर में रहवे ना तो बेरा लाग जा रे, जब वे जली होड़ रोटी खाण ने मिले रे, और सब्जी में किते नमक है, किते घणी मिर्च है, उन्ने लायक हो थम। तेरे आण तै पहले है ना, वाए बनाया करती, ठीक है, 7-8 महीना पाछा आई होगी उसतै। तो फिर इब के एहसान जतान लाग रहा मेरे ऊपर? अरे इब ये रोटी तो बनाया करती, आज पाछे ये भी ना बनाऊंगी, उसे ने लियाओ, वाए दे देगी बना बना के, बोलना भी आवे थमने। ले भाई, कोई बात हुई, इब घर में रोटी भी ना मांग सकते। सारा चाह पड़ी है उरे, बता। कर ले बात। आए, यो के कर रख्या, के लक्खड़ सै यो? के कर रख्या? चाह बना के धरी थी थारी, इब थमने ना पी तो मेरी गलती है उसमें? गलती किसे ने देगी जिद्दे कोई पीवेगा? तो के चाहो थम इब? ये थारे मुंह में भी ओज दूं, बना दी वो थोड़ा है के? आए, बोलण में मैं तो थी तेज, तू तो मेरी भी ऊपरली पाट सै। अर बेबे नू ना बोल्या कर सासुआं ने, बड्डी बहू भी देखी होगी तन्ने, कदे बोली मेरे आगे? मन्ने तो सबके में देख्या था, थारे लखण भी देखे थे और थारी बड्डी बहू के भी देखे थे। जे भी इतनी बड़ाई करन ला रहे तो राख क्यों ना ली, जरूरी थी घर तै काढणी? और के तू नू सोचा है, उड़े रहेगी वा, आवे कोनी गी। वो तो बेरा है मने, आवे तो गी है। वो कल ल्याओगे, इससे तो बढ़िया आज जे लियाओ, थारे पैर धो धो के तो पी लेगी वा, मेरा तो काम तो पीछा छूट जागा। अच्छा, काम की मारी मर गई तू तो। मरे गई मैं तो, मन्ने के नौकर लगा रहे हो थम, अक मैं लागी रहूंगी दिन रात। थारा तो कर दो तो भूंडे, ना करो तो भूंडे, या चाह बना के धरी थी तो भी मैं भूंडी होगी। चाह सही है, देखिए कद बनाई थी। तो कदे बनाई हो? ठीक है, सुबेरे का टाइम होवे चाह का, अपने बना लिया करो और पी लिया करो। आज पाछे बनाऊं भी कोनी। अच्छा, ये हमने तो बेरा ए कोन था। तन्ने अब बूढ़ी लुगाई कितनी देर की चाह मांगा थी, उसते भी ना दी तने बना के। तन्ने कुछ ना बेरा, तन्ने तो बस चुगली करण का बेरा है। कदे उस ताई धोरे बैठ गई, कदे उस काकी धोरे बैठ गई, हैं, दो चुगली मेरी करे आई और दो दादी की करे आई। इससे फालतू कुछ जाने है तू? तेरे किमे घणी जबान कोनी हो रही है। तन्ने भी बात आगी के काल की आएड़ी ने। अच्छा, मतलब तेरी इतनी हिम्मत होगी, तू मेरे पे हाथ ठाओगी? छोड़ दे हाथ। ए, हाथ छोड़ दे। ए, छोड़ दे हाथ। आज तो हिम्मत कर ली है, आज पाछे इतनी हिम्मत ना कर लिए, नहीं इस हाथ ने तोड़ के तेरे हाथ में दे दूंगी। थम हाथ ठाओगे मेरे ऊपर? कितना ही काम कर लो, थारे कोई गुण शान कोनी। हाथ छोड़ दिया। टूटे ना इब तो। और कुलदीप, फालतू बोली ना तो तेरे घेटी में भी गूठा दे दूंगी। ए कुलदीप, मेरा मर के कितनी देर होगी रे। आए माँ, हाथ तोड़ दिया है। तू इतना छोह में क्यां तै हो रहा भाई? सही हो रहा हूँ छोह में भाई। के तो तेरी बींदणी रे, के हम रवांगे, ठीक है? के बात भाई? तो जीणा हराम कर रख्या है, माँ का हाथ मरोड़ दिया, कोई मतलब है यार? तो माँ के लखणां होया होगा यो काम भी, जब तो माँ ने वा भी ना सुहाई, इब या भी ना सुहांदी के तने। अच्छा, इसे के लखण हो गया रे? इतनी बड़ी होगी वा, हाथ मरोड़ेगी? एक बात बताऊं भाई, जिसा काम होवै है ना, उसा करे है वा। होवै के, अपाहिज है के वा? के बात, काम कोनी होंदा उस पे? तो बड़ी बड़ाई करे था। वा सारा काम करे दादी, माँ का काम करे है, के बात है? कड़ै गया वो काम ही? माँ ने कोनी देख्या था के, करया ना करती के सारा काम? किमे कोनी करती, गैल मैं करवाया करूं। आज हो गया के तेरा काम? आज करवा दिया ना तमने, बढ़िया आला। रची गया के तेरे गेली? बढ़िया हो गया, बहुत सुथरी बात। भाई, इन्ने कर्मां की सै, इस्से लायक सै। आगी समझ में? हूँ तो एक बात बता दी, उसने बेचारी ने थोड़ा बहुत काम आता, जिसा भी बोले इतना करती, शामी काम कर लिया करती। ठीक सै, तू उसका तो दुखी राखी, इन्ने सारा आवा है, ते ना करदी। अरे। के फायदा हो गया, नू बता। उसने सारा आंदा तो फिर या भी इस बरगी होंदी, फिर हो जांदी ना। वा समझदार बहू थी, वा थोड़ी भोली जरूर थी। अरे इब तो उसने सिखाओ ना सारा काम, कितनी इज्जत करया करदी रे वा माणसां की, बड्डे छोट्यां की, सबकी, हैं, और डर डर के रहा करदी। उसकी पिंडी कांब्या करदी, इसके स्यामी खड़ी होंदी आणी। के बात? क्या नाम की पंचायत छेड़ रहे हो? इब मैं इसी दुश्मन लागी के थमने? ना बेटी, अच्छा करया, इसने और पिट्या कर गिड़गम से ना, लात घुस्से अच्छे दिया कर। तो इसे काम करोगे ना, तो हाथ तो ठाया ही जागा। और जेठ जी का तो इस बात की दिक्कत हो रही है, अक वा तो चली गई घरां, छोटे का भी क्यूकर बस्या रह जा। मन्ने तो इसा लागे सै इस घर में लुगाई रहे कोन्या। रवे कोनी, क्योंकि लुगाई राखण के लखण तो कोनी थारे, बहुआं ने कोनी राख सकते थम। सही है, कहा करे, दूर पड़्या की कदर होया करे, वा दूर पड़ी है ना इतने दिन तक, तो वा थमने सब ना अच्छी लागण लागी। आज लग तो की कदर ना करी जब आड़े पड़ी थी। और मैं ये काम हो गया बहुआं के, इतनी जबान चलावे, सासू ने देखे ना, दादस ने देखे ना। ना, बहुआं के तो ये काम होवे, थारे सबके नीचे दब कर रहे जाओ, थारी सुने जाओ, नौकरां की ढाळ आगे पाछे हांडे जाओ, तो बहू होगी। क्यां सा बण्या बैठ्या है, बेबे बरगा मुंह करी, या कुकर बोलण लाग रही सै? किमे तो कह दे तेरी बुआ ने। तो दादी, बुआ मन्ने ना बणाई या, बुआ माँ ने बणाई है। वा सुथरी ढाळ काम करया करदी, वा नी टिकण दी। अर इब या करे थी, तो इसने नी टिकण देवे। और उसने के कहण लाग रहे हो? मेरे तै कह लो, जे इतनी दिक्कत है ना तो ठा के न्यारे गेर दो, मैं तो अपनी दो रोटी बणा खा लूंगी। थारे लैंडे के टिक्कड़ मेरे पे ना पत्थे। वे तो रोला सै, ये भी इसने बेरा। छोड़ा किते इन्ने सारा ना। गेर आ उड़ै किते आश्रम उश्रम में। चले जाओ हम किते। बणा लियो और खा लियो, न्यारे कर दो हमने, उसे में भलाई है। और लिया अपनी बन्नो ने, वाए दे देगी थमने बणा बणा, मैं तो दूं ना, और ना मेरे तै कोई उम्मीद राखियो कोई सा भी। वा भी ना टिकण दी थमने। बेटा, इब को पछेत होई सै ने, चाल मैं चालूंगी तेरे गैल, और उसने ल्यावांगे बहू ने। बहुआं बिना किसे घर वासे सै रे, आंगण भी बीण बणे हो जा सै। पाछे ले आइयो उसने, कदे नू सोच रहे हो कुछ बन्नो ने पहलां आड़े ल्या के बिठा दूं। न्यारे डोबरे गेर ल्यो और म्हारे लेखे चाहे दो दो बहू ले आइयो इसके। बेटी, धीरे धर ले, तेरा जेठ सै, कोई बात ना, तन्ने गलती करी सै, काम ना करी सै, वा तो छोड़ गेल ने, अर उसने ल्यावांगे, अर दोनों देवर जिठानी बेटी पहले की ढाळ सुथरे ढाळ रह लियो, घर में रोला ना करो, पड़ोसी तमाशे देखे हैं, या तो बेहूदी सै, बेलखणी, शुरू तै समझाण लागी थी, तोते की ढाळ इसने एक नहीं मानी, ढूंढ बिगाड़ के धर दिया। माँ की गलती ना इसमें, तो बातें कोन करण दे। ना बेटा। एक भी ऊपर कोन जाण दे बात। अरे मान जाएगी बेटा, वो आ जाएगी ना। ये मान जाएगी, कि मैं काम की कहते सिर पाव है। भाई, बड्डा काम हो घर बसाणा, पर ना, तू तो दूणी आग लाण लाग रहा घर में। मैं तो इन्ने टोकूं ए कोनी मैं आज पाछे। ये तो चोखा मेरे मार दिया, अच्छा तेरे मार दिया तो जमा मरण हो जाए मेरा तो। यो देख ले, नू कह बोले आग लगाओ। सही बात कही, आग लगा दिया है, कोई बात कोनी, तो बिजली तेरे पे पड़ेगी। बिमला, ठीक है। मैं तेरे की ढाळ माल का छाता में हाथ कोनी देंदी, हाथ दिया पाछा तो वो सारी देही पर लड़ेंगी। आगी समझ में? समझदारी तै घर कर। कुछ ना है, ये बस नू कह दो ना, ले दे के सारी गलती मेरी है और सुधार लो। ना बेटी, कोई गलती कोन्या। जा भाई, मना ले बहू ने। अर मैं जांगी, अर ना जांगी ना तो फोन कर दूंगी, अर वा भाजी आओगी बहू। ले माँ करूँ सो प्रिया के घर क्या तो बात, ये तो सुनने हो रहे हैं सारे। हेलो। हेलो। हाँ, कौन सा बोल्या रे? आप कौन जी? मैं प्रिया की दादस बोलूँ सूं भाई। हाँ, राम राम मौसी। हाँ, राम राम बेटा। अच्छा, उसका भाई बोल सै? हाँ जी, हाँ जी। हाँ, तो बेटा देख, किमे छोटी मोटी बात घर में हो ली, वा हो ली। अर वाए बात सै, तोड़म टूटम नहीं करया करें सैं। मैं कुलदीप नै लेण खातर भेजूंगी, एक बार तेरे बाबू तै बात करवा बेटा। मौसी, बाबू तो गाम में जा रहा है, प्रिया घेर में है। अर बाबू तै के पूछनी, मैं तमने बता दूं, घणी बार बेइज्जती करवा ली मेरी बेबे नै, हम कोनी भेजां इबकी बार। बेटा, किसी बात करण लाग रह्या सै, न्यू थोड़ी होया करे। तमने भी गाम राम के कहेगा, अक बेटी बिठा ली, अर आड़ै हमने सब रिश्तेदार न्यू कहें सैं, बहू राखणी कोनी आई। बेटा, दोनों घरां की बेइज्जती हो सै, ये बात ठीक थोड़ी ना सै। कोई ना बेटा, माँ आ जाएंगी लेण खातर बहू नै। मौसी, हमने थारे तै दो तीन बार मौके दिए, तमने एक बार भी ढंग तै बात ना करी म्हारी। फिर के बात होगी बेटा, इतना बड़ा एक्शन थोड़ी लिया करें सैं, इब आ जावांगे हम। मौसी, मैं कुछ नहीं कह सकता इसमें। और बाबू वाली बात रही तो बाबू भी नाटेगा। हे भगवान, देख्या, घर बिगड़ दिया नै तो थोड़ी सी वार लागी, अर घर बसाण में बहुत हंगे लागे। हो लिया घर का नाश। किसी शरीफ बहू थी, एक एक बात याद आ उस बहू की। अर इब या इसी चंडाली आ री सै, टूक दे के राजी नहीं, चाय की घूंट दे के राजी नहीं। सारा कुणबा का भोण बांध राख्या सै, देखी जागी के होगा के ना। हे भगवान, के के दिखावैगा बेरा ना। के हो गया माँ? जो होना नहीं चाहिए था ना, वो हो गया। जिस बात का डर था, बहुत डरया करदी अक इसे काम म्हारे घर में ना हो, म्हारे खानदान में भी ना होए थे। साफ नाटगी, उसका भाई नाट गया, बोल्या म्हारे घर में तो यो ही जिक्र हो रहा है। हाँ, हम तो एक तै लाख तै घालां कोनी। घालां कोनी, न्यू क्यूकर कोनी घालां माँ? मैं मेरी गलती मान लूंगी अर जाके पैर पकड़ लूंगी उनके, मैं जाऊंगी। तो दादी, तू तो कह थी मैं बात करूँ, बहू आ जाएगी। बेटा, मैंने बात करी थी, वा बहू तो प्लाट में जा रही थी, उसका बाप काम में जा रहा था, अर छोरे नै बता दी सारी बात, बोल्या म्हारे घर में ये जिक्र हो रहे हैं, हमने भतेरा टेम दिया, तमने म्हारी भाण की कदर ना करी। अर बेटा, अपनी आत्मा तै सोच के देखो, उसकी कदर कद करी? माँ, न्यू क्यूकर काम चालेगा, उसके बाप नै बुला ले अर उसतै बात कर ले। के बात करूँ बेटी उसके बाप तै, अर किस मुँह की बुला ल्यूँ मैं उसनै? अर मन्नै तो न्यू लागै है, जिब मन्नै फोन करया था ना, तो उसका बाप धोरै पावैगा, क्योंकि उसके बाप के ही फोन पै करया था अर उस छोरे तै ही दे दिया। उनका मन ए कोनी म्हारे तै बात करण का। घणा जुल्म कर दिया हमने। माँ, मन्नै तो मूर्खपण में घर उजाड़ दिया। इब संतां में करो किमे न किमे, आप ए करोगे। बेटी। सुधार माँ। मैं तो इतने कर सकूँ हूँ, उनका जा किन रोणे पीटणे कर सकूँ हूँ। न्यू कहा करें, एक परिवार के गेली, एक बहू के गेली कितना परिवार और मिल गया था। थोड़ी सी समझदारी के कारण घर बढ़िया चाल जा, अर थोड़ी सी नादानी, मन बुद्धि की बात कर दे ना, तो घर बिगड़दे आनी वार ना लागे। बेटा, आपां चाल पड़ांगे। फायदा क्या दादी चालने का? जब साफ नासण लाग रहे हैं, क्यों तेरी बेइज्जती कराऊं ले जाके ना? जब तो मन्नै सोची कोनी, भतेरी समझाई, ना सीख ले, ना सिखा दे, उसने सारा काम आज उसने कर दिया न्याल। बेटा, सारी आज सुणावैगा के? दादी कह ना माँ, बात कर ले। वो तो कर ले माँ, लेकिन पूछूं हूँ, सुनो बेचारी ना आया कोनी करता, फिर भी करे थी आडा। मैं मेरी गलती मानूं बेटा, मैं कान पकड़ूं, कदे कोनी लड़ूं बुआ गेल। लिया। इस बात नै समझण की जरूरत है माँ। काम करो जरूरी है, चाहे आडा बंगा कर लो, कम ज्यादा कर लो, लेकिन जो ना हुआ, टल्ला ही ना मारा, जवाब दे, वा बढ़िया, वा बढ़िया फिर। अरे कम तै कम घर में बालक हांडदा तो दिखे है। ये काम ना आजकल काम भी किए सैं। इनने मांगे होले हैं, दो कपड़े हैं, दो टूक सैं। तो बेटा, इब कोई फायदा कोनी बात करण का। इब तो बस खेत उड़ै जा ही बात बणे, किसे बड्डे छोटे नै लेके चालां, अर ना तो चाल दादी। तेरे ताऊ नै ले चाल, अर तेरे फूफा नै बुला लेंगे बेटा, अपणा तो नहीं मानेंगे। जरूरत कोनी दादी, न्यू माने मान जाएंगे, देश इकट्ठा करे थोड़ी मानेंगे। अरे बेटा, बड्डा आपां दोनों चालांगे बस। ठीक सै तो। घणी बेइज्जती करना को फायदा कोनी। ठीक सै बेटा। चल, चल।